प्रणाम। एक गाली गीत जा रहा है मेरा, जैसा लगे कमेंट में जरूर बताना। रतिया सुनली जौनपुर में डाका परल। रतिया सुनली जौनपुर में डाका परल। रतिया सुनली दुल्हे के बहिनी के पेट गयल, पेटीकोट गयल, उनके लहंगा के अंदर के चीज गयल। रतिया सुनली जौनपुर में डाका परल। रतिया सुनली जौनपुर में डाका परल। रतिया सुनली बलहे के बहिन के पेट गयल, पेटीकोट गयल, उनके लहंगा के अंदर के चीज गयल। रतिया सुनली जौनपुर में डाका परल। रतिया सुनली जौनपुर में डाका परल। रतिया सुनली समधी के बहिनी के पेट गयल, पेटीकोट गयल, उनके लहंगा के अंदर के चीज गयल। रतिया सुनली जौनपुर में डाका परल। रतिया सुनली जौनपुर में डाका परल। रतिया सुनली रज पंडित को लगा दी। अरे पंडित के बहिन के पेट गयल, पेटीकोट गयल, उनके लहंगा के अंदर के चीज गयल। रतिया सुनली जौनपुर में डाका परल। रतिया सुनली जौनपुर में डाका परल। रतिया सुनली अगुआ के बहिन के पेट गयल, पेटीकोट गयल, उनके लहंगा के अंदर के चीज गयल। रतिया सुनली जौनपुर में डाका परल। रतिया सुनली जौनपुर में डाका परल। रतिया सुनली।